सारा जुठलू हे, देखत हस निपोर, कइसे कइसे फेंकत रहिसे, अउ काहे जइसे करे तागे बाल्टी। का ओकर कहानी बतावंव, डबरा ला एक घांव कहूँ छितिस ना, त डबरा ठाड़ सुक्खा हो जाय, कोतरी म ठाड़ ठाड़ निकल जाय। या। हाँ। अउ हमर बबा जे डबरा छुततिस, तेमा पूरा केकरा से केकरा निकलतिस। या तो। डोकरी ढाकरी मन ला तो इसने पटा देवे। या। चलती फिरती पटा देवे डोकरी ढाकरी मन ला तो। हाँ, हाँ, हाँ। अइसे करतिस तहन डोकरी ओकर वश म। हाँ, फलाना, सब कइसे कइसे? सब बढ़िया? या, तें के समारू, आ बइठ ना गा, बइठ, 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 बइठ। हाँ, सब बने बने? हाँ, सब बढ़िया। का हाल चाल? सब ठीक ठाक। तोर बबा चोरहा रिहिस कहिथे। कहिथे का, नइ रिहिस उसने? अच्छा, त कइसने रिहिस तोर बबा? ओ बबा सीनियर रिहिस गा। का एक सीनियर रिहिस गा? अरे का ओकर कहानी बतावंव, डबरा ला एक घांव कहूँ छितिस ना, त डबरा ठाड़ सुक्खा हो जाय, कोतरी म ठाड़ ठाड़ निकल जाय। या। हाँ। अउ हमर बबा जे डबरा छुततिस, तेमा पूरा केकरा से केकरा निकलतिस। या तो वो बने सीनियर रिहिस होही लगथे यार। हाँ, अभी एकदम गा। बेंगवा कहि देतिस, हाँ, त वो डबरा म पूरा बेंगवा बेंगवा मछरी गायब हो जातिस। हाँ, हाँ। हमर बबा बरत हे कंडी ले ना घुरवा निकाल देवय। या, वो कइसे निकाल सकतिस दादी? भारी पावर हे गा हमर बबा के। डोकरी ढाकरी मन ला तो इसने पटा देवे। या। चलती फिरती पटा देवे डोकरी ढाकरी मन ला तो। हाँ, हाँ, हाँ। अइसे करतिस तहन डोकरी ओकर वश म। विद्या जानत हे गा हमर बबा ह। तांत्रिक रिहिस ना। अउ तोर बबा ह? हमर बबा तको सीनियर रिहिस हे। का? एक घांव पानी छितिस त आगी बर जाय भंग ले। ए हे। हाँ। भारी हे गे तोर बबा ह। त काल बचल रिहिस होही काय भाई? हाँ? यही बात हे, होही गा, होही। नाम चलय ना तोर बबा के। नाम चलथे। अभी तक ले नाम चलथे ओकर नाम ह। जुठालू राम के नाम चलथे ना अभी। हाँ, हाँ। लेकिन जुठलू रिहिस भाई तोर बबा ह, माँ कसम। नहीं रिहिस का जुठलू, भले ते कहा था। सही। हमारे पता चला ये तो कइसे हो, कइसे पता है? है? ये तो देखे तक नहीं हो। ना, ये तो मोर बबा बताए ना, तो बबा के बारे में। वो देखे नहीं हो, तोर बबा मर गिस होही। आ देख के झन फेंक तो। नहीं मरिस मोर बबा है। हाँ, हाँ, हाँ। तोर बबा डरपोकना रिहिस भाई। नहीं डरावे गा हो, टोनही मन ला छुआय दे, तहन भाग जाय डर म। देखा तहन। लइका मन ला लेकिन भारी परेशान करे। हाँ, लइका मन ला थोकन चमका उमका देवे गा। चमकावा। मुँह तो डरे टूरा मन देखा था तोर बबा ला। हाँ, डरा दे, एक आँख में पीछे कर दी, तहन डरा दी। मोर बबा हा, अउ साले टूरा मन आवय, एक से एक गोठ गोठियाय त। खाली वो डोकरी मन के बारे में पूछे। हाँ। बबा ते कइसे डोकरी ल पटा डरथस गा, अइसे वइसे कहिके एक से एक पूछथे। त बबा मोला बताए होय गा। मंत्र महूँ ल बताए होय, महूँ यूज करहूँ ना। हाँ, हाँ। महूँ एक झन डोकरी ल पटा देथंव। हाँ, हाँ। महूँ अइसे करहूँ, अइसे करहूँ तहन मोरो कोती बर। तहूँ थोरे जानबे विद्या ला। नहीं, हमला नहीं सीखना है इसने विद्या ला। मोर बबा नहाय ना, त कोनो तरिया म टूरा मन नइ उतरय गा, गर्मी के दिन म थर थर कांपय टूरा मन ह। पानी कम रिहिस होही, त टमका दे रिहिस होही, अउ का पानी मतला देही के? हाँ हो, वही ताय का। हाँ। अउ बता आगे। बस, ओतेच से। ले ना, तोर बबा के बारे में बता ना। मैं अउ काय बतावंव रे ओकर बारे में? तोर बबा चोरहा रिहिस सार ह, हमर कूलर ला चोरा के लेगे रिहिस गर्मी के दिन म। नहीं रिहिस गे चोरहा। उल्टा पुल्टा जबरन फालतू कहा करते हैं। चोरहा हे भाई तोर बबा ह। अरे वो जमाना में पहली कूलर नहीं तो कतनी बोला चोरातिस के निपोर, चल फेंकत हस गा निपोर ते ह। त का ते नहीं फेंकत हस का, तोर बबा तइसे करे जली त सबो पानी फेंका जही का, आगी बर जही का। हाँ, त कइसे नहीं बर जही का? फेंकत हस भाई, देख भाई। ए, फेंकत हस त ए, फेंकत हस, तोर बबा लबरा, तहूँ लबरा, फेंकत हस, तहूँ लबरा, जा, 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 तो मोर घर ले निकल दे। लबरा, सास, पूरा लबरा, जइसने बबा, तइसने नाती। खुद जुठलू आते हैं। सारा जुठलू हे, देखत हस निपोर, कइसे कइसे फेंकत रहिसे, अउ काहे जइसे करे तागे बाल्टी।